ॐ नमः शिवाय। रत्नैकल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्यं वरं नानारत्नविभूषितं मृगामदा मोदान्वितं चन्दनं जातिचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च दीपं तदा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम्। सौवर्णेन नवरत्नकण्ठरचिते पत्रे घृतं पायसं भक्ष्यां पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानमयुतं जलं रुचिकरं कर्पूरकण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मायाविरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु। छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकालकला गीतं च नृत्यं तदा साष्टाङ्गं प्रणतिर्स्तुतिर्बहुविधा ह्येतः समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितम्।